तो भाई लोग एक पहले वाला वीडियो में जैसे कि हम तारा लोग के बतैले रहनी Redmi A1 फोन के बारे में जो उनकी काफ़ी हद तक घटिया रहे और ओकरे एगो बड़ भाई बा जौना के नाम बा Redmi A1 Plus और इहो काफ़ी हद तक घटिया बा, ज़्यादा कोनो अंतर नहीं है। जब तू लोग देखल तो कहल ई काहे लॉन्च कैले बा काहे लॉन्च नहीं कैले, एकदम कंफ्यूज रह। तो भाई लोग देखल तू लोग लो बजट में फोन करे के सोचे तार लोग तो रुक जा लोग, तो हट जा लोग, तनी सबर कर लोग, ई वीडियो तनी देख लो लोग। ई वीडियो में तारा लोग के बहुत ज़्यादा पैसा बचे वाला बा। ई वीडियो देखला के बाद से चाहे कोनो भी फोन लो बजट में लेवे चाहता लोग तनी ई वीडियो देख लो लोग, तार लोग के बहुत ज़्यादा पैसा हम बचा दें। देखो लोग भाई लोग, सबसे पहले हम बात करें मेकअप प्रोसेसर के। एमे लागल बा MediaTek की A22 प्रोसेसर, जो उनकी प्रोसेसर काफ़ी पुरान बा, मतलब ढेर दिन पहले के प्रोसेसर है जो उनकी बहुत ज़्यादा गर्म होला और ओकरा बाद से में कुछ अच्छा खासा ना चलेला। टेबल और गेम खेल ले बोलो, लूडो छक्का वगैरह खेल ले बोलो, तार लोग के पता बा ई सब नॉर्मली जो गेम बा तो खेल ले बोलो, और आगे तो लोग कुछ ना कर पैबो लोग। तो ई प्रोसेसर बहुत ज़्यादा घटिया लगैले बार सन, मतलब सेमी बा A1 बा ना, तो सेमी फोनवा बा तू लोग समझ लो। देखो लोग भाई लोग, एकरा पीछे 8 मेगापिक्सल के कैमरा लगेले बारसन, आगे 5 मेगापिक्सल के कैमरा लगेले बारसन, जो उनकी कैमरा के क्वालिटी काफ़ी घटिया बा। एकनी के इतना घटिया क्वालिटी में ना, ये बड़ी अच्छी बात कही आप, ना देवे के चाहिए। कैमरा जो दामो तो लेता रहो तो इतना घटिया क्वालिटी में कैमरा ना देवे के चाहिए। लो लाइट बा, मतलब थोड़ी अंधेरा अंधेरा हो गई बा तो बहुत ज़्यादा ही घटिया फोटो उठावता ई वाला कैमरा। तो कैमरा के मामले में घटिया बा, लेकिन मॉड्यूल एकर अच्छा बा। कैमरा के जो डिजाइन बा तो सही बा, आ डॉल कैमरा ऐसा फील होई, लेकिन एक कैमरा बा जो की बहुत ही घटिया कैमरा बा। एमे बा 6.52 इंच के एगो HD प्लस डिस्प्ले जो उनकी 60 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ आवता, 120 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट के साथ आवता। तो देखो लोग भाई लोग, 60 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ ये जो डिस्प्ले आवता जो उनकी काफ़ी हद तक तारा लोग के घटिया लागी। साथ में ये जो डिस्प्ले क्वालिटी बा, कुछ देखता लोग यूट्यूब पर वीडियो वगैरह तो उहो घटिया लागी, कुछ गेमो खोल दिल तो एकदम लो क्वालिटी में लगी। तो डिस्प्ले के मामले में काफ़ी हद तक घटिया बा, बहुत ज़्यादा चुतिया बनैले बारसन, एकदम कम दाम वाला डिस्प्ले लगैले बारसन। देखो लोग भाई लोग, एमे दिला बारसन 5000 mAh के बैटरी जो उनके 10 वाट के चार्जर के सपोर्ट करता, मतलब पुरानका हेडकी चार्जर आवत रहे उहे चार्जर एमे दिले बारसन। 18 वाट के भी नहीं खसन दिले, जरा से तार लोग का फोन चार्ज होके में आराम से 2-2.5 घंटा तो लगिए जाए। एक बार चार्ज कर ले बोलो तो दिन भर के बैटरी बैकअप दे दी। अगर गेमिंग वगैरह नहीं खलो करता, गेमिंग करबे का कर बोलो जो प्रोसेसर घटिया लगेले बारसन तो का कर बोलो, तू समझते वाला लोग। तो मतलब बैटरी तार लोग के एक दिन के बैटरी बैकअप दे दे वाला भाई फोन। देखो लोग भाई लोग, में हेडफोन जैक के ऑप्शन हमनी के दे दिले बारसन, और साथ ही में एगो स्पीकर दिले बारसन, सिंगल स्पीकर बा जो ना के क्वालिटी काफ़ी हद तक घटिया बा। तो स्पीकर के क्वालिटी में थोड़ा हम कहें कि गलती काम कैले बारसन। हेडफोन जैक दिले बारसन, ये एगो सही काम बा। बैक में तारा लोग के एजा फिंगरप्रिंट भी देखे के ऑप्शन मिल जाता, जो उनकी काफ़ी हद तक मतलब फिंगरप्रिंट सही बा, मिला जुला के चलो लोग। के बाद से थोड़ा बहुत कबो को ना खे खुलत, फिंगरप्रिंट अच्छा से उतना वर्क नहीं करत, मतलब लो बजट वाला फिंगरप्रिंट में घुसेड़ दिले बारसन, जो उनकी अच्छा खासा काम नहीं करत। इहे एगो बदलाव ई फोनवा में कैले बारसन। देखो लोग भाई लोग, एक दुइये गो वेरिएंट में आवता ई फोन, 232 और 332। अगर 232 वाला लेता रहो लोग तो 7500 के पड़ी 7499 रुपया, और 332 वाला लेता रहो लोग तो 8500 के पड़ी 8499 रुपया। तो देखो लोग भाई लोग, मतलब कितना घटियापा बा, इतना पैसा लेता, कोनो काम के चीज़ नहीं के डले, मतलब हम का कहीं इतना ज़्यादा गलत चीज़ बनैले बा, का ना कहे के। देखो लोग 6500 अगर एक रुपया रही तो चलो मंथली सही बा, लेकिन प्राइस जगह काफ़ी हद तक हमके ज़्यादा लागल। खाली लुक वगैरह से ना लेवे के चाहिए, बैग में प्लास्टिक के भाई मत समझे लो कि ग्लास बा, तो लुक वगैरह के मामले में अच्छा ही फोन लागत है देखे में बैग से। तो ई प्राइस रेंज के हिसाब से तो ये फोन हम बिल्कुल भी चालो के रिकमेंड ना करें कि फोन लिया लोग। मेरे पास कोई और रास्ता है? अच्छा तुम लोग सेकेंड हैंड कोनो फोन ले सकता रहो लोग, इससे कम दाम में इससे अच्छा फोन मिल जाए, 464 मिल जाए, 628 मिल जाए, 5-6 हज़ार में बहुत ही आसानी से मिल जाए, सेकेंड हैंड फोन मिल जाए। और एकरा से साफ कैमरा, एकरा से सब कुछ अच्छा रही जो उनकी फोन तारा लोग के मिल जाए वाला बा। तो देखो लोग भाई लोग, यही साथ हम वीडियो करें समाप्त। आ तारा लोग से यही उम्मीद बा कि तू लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबाइबो लोग, ताकि हम जब भी कोनो वीडियो डाली नोटिफिकेशन तारा लोग तक मिल सको। तो चलो लोग भाई लोग, तारा लोग से मिलता है एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।